राग रागनी संगम देख रहे नए पुराने छोटे बड़े म्हारे सारे दर्शकां ने एक बार फिर हाथ जोड़ के म्हारी राम राम, सत श्री अकाल। मेरी तरफ से भी सभी दर्शकों को राम राम। आज फिर जी गांव कलोई श्री हरिओम शर्मा जी के निवास स्थान पर पहुंचे हैं, कुछ अपना मंतव्य लेके। आज विषय जो है वो लेके आए हैं जी, जिस पर कम चर्चा हुई आज तक। वो मिश्रित रूप तै तो चर्चा बथेरी होली, लेकिन सीधे सीधे एक पर्टिकुलर चीज पर फोकस करया जा, वो हम विषय लेके आए हैं कि एक तो 1947 से पहले का म्हारा देहात क्षेत्र का जितना भी संगीत था, और एक 1947 के बाद जो संगीत रहा है, देसी की बात कर रहे हैं जी, उसमें जो फिल्मी तड़का लग गया, उसको न्यारा छोड़ दे। तो बाद के जितने भी सांगी भजनी हुए, कुछ उनने अपनी धुन भी तैयार करी है, उनके विषय में संक्षिप्त में चर्चा करेंगे। मुख्य फोकस रहेगा जो आजादी से पहले का था, भाई वो हमारा संगीत किस प्रकार का था, कौन कौन सी प्रमुख धुन होया करती उस समय की, और किस किस सांगी का उन धुना के मतलब उसमें योगदान रहा है। हमारा जो देहाती प्रोग्राम है, देहाती धुन और देहाती गाना, ये विद्या शुरुआत से ही है, बल्कि मुसलमान शासकों के समय से है। सबसे पहले इसको प्रोत्साहन दिया था ऐबक ने, गयासुद्दीन मोहम्मद ऐबक। वो अपने इस दिल्ली के चारों तरफ के क्षेत्र के, मतलब देश देहाती गवैये या दूसरे गवैयों को काफी उसने प्रेशर दिया। वहां से ये शुरू हुआ। इसकी मतलब हमने भी मोटी मोटी जिसी रिसर्च करी है, हाँ। ये है कि सन 1200 कुछ ईस्वी ते हाँ, हाँ। हमारी जो ये अपनी बोली है, इसी बोली में इसका जो है प्रचार प्रसार होता रहा है। हाँ। हालांकि विधाएं बहुत सारी थी, हाँ। जो कालांतर में आगे आंदे आंदे लुप्त होगी। ये फिलहाल हमारे पास जो रोहतकी शैली है अपनी, या ये प्रसिद्ध रह रही है। इसने चाहे आप राजस्थान का कोई गायक है, उसने वो भी वो ही गा रहा है। हाँ। न्यून या बांगर का है कोई गायक, वो भी यही गा रहा है। यूपी वाले हैं, वो भी इसने पकड़ रहे हैं। तो ये हरियाणा की जो कल्चर है, वैसे नाम है, हम हरियाणा कहते हैं, उस समय तो पंजाब था। लेकिन पंजाब के होते हुए भी इसको, यह क्षेत्र को हरियाणा के नाम से ही अनऑफिशियली बोला जाता था। उस समय इस विधा के दो अखाड़े थे। एक अखाड़ा था थानेसर का, थानेसरी अखाड़ा। और एक अखाड़ा था रिवाड़ी का। ये दोनों मुसलमान कलाकार थे। अच्छा। उधर भी एक का नाम अहमद बख्श, अहमद बख्श तो रिवाड़ी में, और इधर से भी शायद नाम था भाई, मुस्लिम नाम था कोई। तो उसके ये अखाड़े थे। उनमें ये अपनी देसी जो देहाती या अपनी लोक कला है, इनका सावन के महीने में और फागण के महीने में विशेष तौर से हाँ जी। प्रोग्राम होंदे आए। होता था। और अनेक गायक मिलकर इकट्ठे प्रोग्राम किया करते थे, दोनों तरफ जी। अखाड़े थे ये। तो उस समय का गाना था या तो दोहा, चौपैया, दोहा और तीन काफिया और जी सवैया, हैं? और चमोला। ये गायन विद्या थी उस समय। हाँ, जो सांग का आज का रूप है, हाँ, वो ये नहीं था। नहीं, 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 ये विद्या थी उस समय। तो दोनों अखाड़ों में ही ये थी। तो ये इसमें प्रतिस्पर्धा हुआ करती। और जो गायन की कवि थे, उनकी भी कविता इसी प्रकार से थी। दोहों में, चौपाई में, इकहरी रागनी नहीं थी उस समय। ठीक। नहीं थी। फिर उसके बाद में एक किशन लाल भाट नाम का सांगी हुआ है, उसने इस सांग की रचना की है। ठीक है। हाँ, मतलब सांग का जो काम है उसने करना शुरू किया है। ठीक है। किशन लाल भाट ने। कई भी कहते हैं ना, बोले, उसने तो बोला भाट का ले गया। हाँ। तो किशन लाल भाट ने ये सांग की शुरुआत की है। लेकिन सांग में भी यही दोहे, चमोले, सोरठा वगैरह इन्हीं का था। और भाई इसमें क्या था, या तो घोड़ा, मतलब एक कपड़े का घोड़ा बनाया, उसके अंदर आदमी घुस के उसका नाच होता था। या फिर लाल कंध पहन के एक या दो लड़के नाचते थे। और जो बस यही था, इस प्रकार से था, और कोई विशेष स्टेज नहीं होती थी। उसके बाद में सांग कला में सुधार आता गया। वो जो उस समय वो गाया करते, हाँ। ये मतलब भजन ही होया करते, भजनानंदी होया करते। हाँ, भजनानंदी ही दोहा टाइप थे। ठीक। हाँ। ठीक। हाँ, दोहे में कोई भी वर्णन दोहे में किया करते। जैसे आजकल रामायण की चौपाइयों से बोलते हैं ना, या सोरठा, चमोला, सवैया, इस प्रकार से वो गाना यही था बस। पर पुराना गाना यही था। ठीक है। सारा। जी। जिसकी मैं जैसे कोई एक आधा दोहा कह के भी दिखावां। जी। वैसे वो पुराना कोई दोहा याद नहीं, लेकिन वर्तमान के दोहे के हिसाब से बता देता हूँ हाँ, हाँ, आपको। वो बता दो, वो बता दो। जैसे सलेवान महाराज ने किया आम दरबार, उन मर्दां का के जीवना जिनके बेटे चोर हो रे जार। इस प्रकार से गाना था उनका, जी। दोहे से बताते थे। फिर बाकी वार्ता। जी। ये होया भाई उनका गाना। उसके बाद में सांगी हो गए पंडित दीपचंद। जी। उन्होंने फिर सांग में सुधार किया। उन्होंने कहरी रागनियों की रचना शुरू की, जी। एक आधी, एक आधी। लेकिन तब भी कहरी रागनियां बहुत ज्यादा नहीं थी, एक आध, एक आध थी। उस समय भी चमोले ही ज्यादा प्रसिद्ध। चमोले ही ज्यादा थे। और फिर गाना क्या शुरू किया इन्होंने, दो या तीन बच्चों को घाघरा लाल कंध का पहना के, और जो गाने वाला होता था उसके लिए एक तिपाई रख दी जाती थी। उस तिपाई पर खड़ा हो गाता था। हाँ, ये जो चार, हाँ, तखत घाल के, हाँ, चार तखत वाला नहीं था। अच्छा। नीचे एक तिपाई, जैसे स्टूल टाइप तिपाई थी काठ की नो, ठीक, समझ गया। चौकी समझ लो। समझ गया, समझ गया। चौकी पे खड़ा हो गावता, बाकी सारे नीचे पल्ली, यानी दरा बिछा के नीचे बैठते थे। ठीक है। साज भी थोड़ा ही था। साज में जैसे सारंगी, बल्कि सारंगी है भाई शुरुआत में, फिर उसके बाद में ढोलक है। एक सारंगी, एक ढोलक, बस यही साज था। हाँ, ये उसकी गायन का सारा था, गायन विद्या, साज भी थोड़ा और वो गायन की स्टाइल भी थोड़ी। ठीक है। बल्कि इस प्रकार की रागनी थी, बनाई उन्होंने, दीपचंद ने। जैसे कि बात याद थी मेरे अब, लेकिन है नहीं, पर उसकी मैं स्टाइल बताता हूँ आपको, कैसे गाते थे। बताओ, बताओ। उस स्टाइल में गाते थे वह। मेरी रखिए बात ने याद जो मैं ईब बताऊंगा, ईब बताऊंगा, भाई रे ईब बताऊंगा। इस प्रकार के गाना था। जी। मतलब बिल्कुल खड़ा गाना था ये। तो ये गाना होया। उसके बाद में पदार्पण होता है पंडित लक्ष्मी चंद का। और साथ में बाजे। जी। हाँ, बाजे की भी शैली लक्ष्मी चंद जी जैसी ही थी। तो इन्होंने फिर रचना चौकलिया रागनियों की भारी संख्या में रचना की है। हैं, उसमें स्वरूप बदल दिया फिर इसका, सांग का। पंडित शंकर दास जी सांगी नहीं थे वो तो। सांगी नहीं थे जी। ना। हाँ। शंकर दास जी सांगी नहीं थे। वो तो एक भजनी थे। वो दोहे सोरठे में इस प्रकार के एक आधा बात बना ली, वो भजन था, वो सांगी नहीं थे। जी। तो उनका वो गुणी के तौर पे नाम हुआ है, वैसे गायक के तौर पे नहीं है। वो इनका सभी प्रणालियों का हेड था। हाँ, मतलब सांग की शुरुआत का किते न किते श्रेय उनको भी दें। हाँ, उनको भी है। सभी पार्टियों का घूम फिर के सभी पार्टियों का गुरु था। हाँ जी, हाँ जी। सारी पार्टियों की वही जाती है। मतलब उड़े ते खेवट पाट रही है। हाँ, खेवट उड़े ते पाट रही है। शंकर दास को भजनी था, वो कोई सांगी नहीं था। जी, आ जाओ, उड़े आ जाओ। हाँ, हाँ। तो फिर भाई ये आगी, कहरी रागनी आगी। चौकलिया रागनी आगी, ढाई काफिये की आगी, तीन काफिये की आगी, इस प्रकार की रचना आगी और फिर धुन आगी अलग-अलग। अब इसमें एक चीज और भी है। हाँ। कई आदमियां कै आज भी भ्रांति है। हाँ। चौकलिया रागणी नै न्यू कह हैं कि भाई जिसमें चार कली है वो चौकलिया है। हाँ। न्यू कह दें घणखरे। नहीं, चौकलिया ये नहीं होती। हाँ, घणखरे आदमी न्यू कह चार कली तो सारियां में होती है। सारियां में है। चार की पांच भी होती है, मांगे ने तो छह, छह, आठ आठ भी बना रखी है। बहुत घणी घणी बन रही है। आठ आठ कली। एक बार और लख्मी चंदिया ने एक कली, 16 कली ही। हाँ, 13 है जणो उसमें। अभिमान, अभिमान करणिया, अंत समय पछताया। हाँ, 13 कली में। ये चौकलिया रागनी उसको बोलते हैं, जिसकी कली के अंदर चार लाइन। चार लाइन, पांचवी में उसका भेड़ है। पांचवी में उसका भेड़। हाँ, ठीक बात। चार संतरे, चार फूल, पांचवा तोड़। तो इसको बोलते चौकलिया। जी। एक होते फिर ढाई काफिया। ढाई होती है, दो हो गए, फिर आधी वो तोड़ हो गए, ढाई काफिया। हाँ जी, हाँ जी। एक होती है तीन काफिया पूरे हो गए, तो चौथे में ढलान। ये तीन काफिया होती है। हाँ, या उसमें नहीं है। हाँ। बोले कुछ भी ख्याल रहा कोन्या, दुनिया की चाल पे गाड़ी। हाँ। दादा दीपचंद के खीमा कुतबी, हाँ। धोली चादर ओढ़्या करदे। हाँ। आडा तिरछा ढूंगा मारा, वो हाथ तले न कोड्या करदे। कोडा। और हाँ। गोली वर्गा निशाना जावो, तीन काफिये छोड्या करदे। हाँ, तीन काफिया का अर्थ। हाँ। हाँ, तीन काफिया की थी ये। जैसे एक में पंडित जी का भजन है, तीन ने काफिया लाए हो। उसकी एक कली कहता हूँ मैं। घोर अंधेरी रात में, ए रे रात में नले कटण लाग्या साड़ी जी। इसकी तीन काफिया हैं। कैसे? कोई सुनता गिणता होते भाई, जुए का खेल रचाइयो ना। बालक बिलखै ना रे बिलखती, भूखा नंगा ताइयो ना। देश नगर घर गाम छोड़ के, काला मुंह करवाइयो ना। देश नगर घर गाम छोड़ के, काला मुंह करवाइयो ना। हाँ, लक्ष्मी चंद हवालात में, हवालात में कोई मत फंसो अनाड़ी जी। ये मेरे साथी दुखड़े का ना, हंगा को ना लगता, हंगा ना लगता। ना, बढ़िया समझ मारी है तुम्हारी। ना तो ये तो खेत का गाने की बात थी। हाँ, बिल्कुल, बिल्कुल। गाया करता मैं, आवाज ऊंची थी मेरी। और हंगा भी था। जी। ये भी मेरे या तकलीफ होने के बाद वो खचती कोनी। जी। तो ये तीन काफी। ये तीन काफिया है। हाँ, तीन काफिया होगा, तोड़ हो जाता है। ये थी भाई, और फिर चौकलिया तो सही। हाँ जी, हाँ जी। हाँ। और फिर ये पंडित जी ने जितने भी सांग बनाए ना, जितनी भी रागनी की रचना की है, तकरीबन हर सांग में 20-20, 30-30 रंग अलग-अलग। नए नए रंग। रागनी के अलग रंग। अलग रंग। हाँ। चाहे वा ढाई काफिये की भी थी, चाहे वा अब चौकलिया थी, सब के अंदर नए नए रंग। जैसे आप चाप सिंह में देख लो, ये एक इसमें ये रंग अलग है। ए रे, हाँ, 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 इस प्रकार से लिया आता हूँ। और एक रंग यो था, ओ तन्ने मत न मारे पिया, गोरी थारी मर जाएगी, तन्ने मत न मारे पिया। इस प्रकार जितनी भी रागनी है ना, सारी अलग-अलग रंग है। इसी प्रकार नौटंकी में जी। कोई भी रागनी है, सारी रागनी अलग-अलग रंग। पंडित जी ने मतलब रंगां की बरसात कर रखी है। इब म्हारे इब ती जो ठ्याई है, हाँ। विशेषकर जो पंडित लक्ष्मीचंद जी का, हाँ। धुना का विस्तार है, हाँ। यो लगभग 150 के आसपास इब तक म्हारे ठ्याई है। धुन तो हजारों के करीब है भाई। है ना? हाँ, 1000 धुन। कई भाई मेरी इस केसी शर्मा की म्हारी बात हुई थी यहाँ पे। त्यागियां सांग आ रहा था सरकार की तरफ से, केसी शर्मा आया हुआ था, देवदत्त, विष्णु दत्त का भाई आया हुआ था यहाँ। मेरे को घर से बुला के ले गई। जी। अब देवदत्त बुलावै। मैं गया था जब उड़ै केसी शर्मा ने कही थी, भाई, 1000 धुन थी पंडित जी की। तो मैंने उसके मुंह से सुनी थी ये बात। 950 तक ऊपर थी कुछ ना कुछ, जो उन्होंने रिकॉर्ड भी करवाई थी। हाँ। लेकिन वो आज गायब हो रही है। ये वो नहीं है ना, ये नई धुन आ गई, उनमें उन धुनां ने फिर कम सुने लोग, इसलिए वे गायब हो गई। हाँ, गावणिये गाणा छोड़ गए, कुछ वो अपना गुजर गए। और कुछ एक जैसी ये धुन थी, कितनी बढ़िया धुन थी, पर ये थोड़ी लंबी खिंचे है। लंबी खिंचने की वजह से गाते नहीं लोग, क्योंकि हांगा लागे। मैं परदेसी घणी दूर का, करके नै आ गया आस प्यारी रे, थारा ते लिए इन्हें बागां में। इनमें हांगा लागे है, हाँ। लंबी हूँ। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। न्यू है ये, पंडित जी की अलग धुन है ये। तो इसलिए नहीं गाते। एक खिंचती कोन्या फिर। वा धुन है उनमें जो बजाणे के है ना, वो लक्ष्मण सिंह, हाँ, करण सिंह, लक्ष्मण सिंह। उनने सुणाई थी। हाँ। हालांकि गाई तो वो बाद में भी गई है। हाँ। आजकल उसने भी छोड़ रहे हैं। कौन सी? इसमें चौकलिया में है। अच्छा। मीराबाई के किस्से में सुणाई थी नवा। कौन सी? नई बहू ने ब्याह चाले में सौ सुख चाह्या करें सैं। हाँ। अर भले घरां के सास ससुर सौ बानी लाया करें सैं। वही ढाल थी। ये रे नई बहू ने ब्याह चाले में सौ सुख चाह्या करें सैं रे, भले घरां के सास ससुर सौ बानी लाया करें सैं। आगे चलत में भी न्यू है। अच्छा। इब या भी लंबी पड़े है। हाँ, लंबी पड़े। इतने में तो एक कली कह जाए है आजकल, ये जो धुनां में एक कली कह जाए है, जितनी बार में इसकी टेक टेक कही गई। हाँ। तो इस चक्कर में बहुत सारी धुन छूट रही है। पुराणी धुन ऐसी थी ना जिसमें हांगा तो लागे था। इब हांगा तो कोई गाणिया लाणा ही नहीं चाहता। वो ऐसे रंगां ले जा है, और बस इसमें हांगा भी नहीं लागे, तावड़ा ही कर दे। ठीक है। तो ये थी भाई, तो ये रंग थे। और भाई फिर ये रंग पंडित जी आगे, पंडित जी हाँ भाई, वो तो चेले उसके अनेक हुए, पर सबसे प्रमुख चेले मतलब संसार की दृष्टि से पंडित मांगेराम ही हुआ है। हाँ जी। मतलब चेले तो राम स्वरूप, चंदन, मेहर सिंह घणे हुए। हाँ जी, हाँ जी। लेकिन मांगेराम हुआ, मांगेराम ने सोची भाई ये रंग तो सारे लखमी हांगा लाण के। तो मुड़ लाणे सांग करण ला रहा था मांगे, हरिचंद की कथा ठा दी। ये आप घणे थोड़े पंडित मांगेराम जी पै आगे। अच्छा, ये उड़े रहना है। पहले तो उड़े रहना था। अच्छा, चलो, चलो, मैं तो इस पे हांगे की बात बता रहा था। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। या हांगे की बात बता दूं, हाँ। फिर उड़े। हाँ, फिर उड़े, हाँ जी। तो न लोग न्यू बोले बड़े के, अब आड़े पंडित जी न्यू टूट के मर जा, ऐसे रंग थे। मांगे ने बोला, भाई, अपने नहीं गाए जानते, सांग बदल दिया दरू भगत। अच्छा। तो उसने फिर अपने रंग अलग बनाए। ये थे पंडित जी, ये लक्ष्मण चंद जी ये रंग थे ना तो बहुत ही सुरीले, लेकिन हांगा लागे गाने के थे। या फिर जिसने सही गाणा आ जाए ना, फिर वो हांगे हुंगा सब कुछ लाइन में आ जाए। तेल की पटरी ढाल चाले फिर। ठीक है, ठीक है। रंग ऐसे हरेक भजन गेल, सांग गेल नए नए रंग बना रखे। न्यारे न्यारे पूर्णमल में तो रंगां का मन ओड़ नहीं। हाँ, पूर्णमल में बहुत घणे हैं, बहुत घणे रंग बहुत घणे रंग हैं। लकड़हारे में, पूर्णमल में। तो इस प्रकार के रंग बहुत घणे थे। और एक बहरे तबील, लक्ष्मी चंद जी के बहरे तबीले हैं, वो किसी में शायद एक आध बहरे तबीले बाजे ने बणा, और अन्य सांगियों में बहरे तबील नहीं है। ना, बना तो रखे जी। वो कोई खास नहीं है। लेकिन जो पंडित जी ने जो बहरे तबील है, चाहे पूर्णमल हो, चाहे लकड़हारा हो, चाहे हरिचंद हो, हरेक सांग में बहरे तबील लगे, बहरे तबील भी तीन तीन प्रकार के। हाँ, कई ढाल के हैं जी। हर एक सोहनी, बहुत गजब की तरह थी सोहनी। इस प्रकार के रंग मेरे ख्याल में वो कह रहा था, बोला, कह मान सिंह फीके रंगां ही तो कम रोशनाई हो। रंगां पे गाणा है बस। हाँ जी, हाँ जी। हाँ, पंडित जी का गाणा रंगां है बता। ये जो हमने ये पीछे रिकॉर्ड करवाई थी, हाँ। मास्टर सुरेश पाल जी, हाँ, तो जाटू लुहारी वाले, उनने पंडित जी के रंग विशेषकर बहुत घणे दिए हैं। हाँ। तो वो आपने सुने हैं सारे लिकड़े हों मगर? हाँ, लिकड़े। अच्छा, कुछ उन तै न्यारा, वैसे तो वह एक दिन मेरे तै कह रहे थे पीछे, हम गए थे उस दिन, बल्कि उनका मूड थोड़ा और ढाल था। जो वो कराना चाह रहे थे, वो करवा नहीं पाए। बोला, भाई शर्मा जी, ऐसा है कि उसका तो बोला के पार पावांगे हम। बात गेल्यां न्यारा रंग बना रखा है उसने तो। बात गेल्यां न्यारा। हाँ, उसका तो बोला ओड़ कोन्या है तो। बाकी बोला 25-30, 100 ऐसे रंग जो मतलब मेरे ध्यान में है, मैं और दूंगा। 125 के लगभग आ लिए म्हारे पास, उनके जो दिए ओड़ हैं। आप उन में लिकड़े हो तो कुछ ऐसा जो मसाला आपके ध्यान में आंदा हो, छूट रहा हो? ना, पर तकरीबन वो रंग लखमी के ठीक थे वो रंग। नहीं, रंग तो वो आ लिए वहाँ तो। हाँ। उन तै न्यारा मखा जो आपके ध्यान में आंदा हो कुछ उसको ऐसा। न्यारे न्यारे रंग है। हाँ। रंग आद कोड़े कोन्या। जब यू देख कति अजीब रंग, अलग रंग है यू। मैं बोला, राजा राय सिंह की जाई बीना नाम सै मेरा। हाँ, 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 हाँ। कति सारे रंगां तै अलग रंग। हाँ जी, हाँ जी। हैं, ये मेरे तै खर्चा कोई ना। ना, ना, घणा। हाँ। वो ढल जा है जी। हाँ, जा है ना? जा है। तो ये म्हारे, मेरे तो यो छाती का रोग सा होए पास माड़ा हा, खिसता कोनी। ना तो देखिए, सिंपल रंग भी हैं लखमी, ये बड़े प्यारे रंग हैं। ए तेरे दिल बिगड़न की बात अटक जाती, तू दिन रात बदी पे चालती। ये लखमी के रंग है। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ये तन्नै ना बेरा रीस उम्र का, तू कै री सै बोल घूमर का, तू कै री सै बोल घूमर का। उम्र का करे लिया नास, बारहों मास हांडै सांस सबर के घालती। असली भी घालती में जोर नहीं लाना, हल्की छोड़नी है। हाँ, हाँ, हाँ। वो मांगी वाली हम तो जोर ला के छोड़नी है। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। ये लखमी वाली भी कति हल्की ही छोड़नी है। जी, जी, जी। हाँ, इतना अंतर है उत्तर का, महीन बारीक सा। तो ये है, इस प्रकार के रंग। हाँ जी। होने चाहिए, बहुत ही, बहुत है, कोई गिनती ही नहीं है। ये भी रंग मेरे तै गाया नहीं जा, पूर्णमल में है, बड़ा प्यारा रंग है, रांगा लागण का है। कौन सा? बेटा बेटी होया करे सै, बेटा बेटी होया करे सै, प्रीत पिता माता में, धर्मराज के तुक लिकड़ेगा इन झूठी बातां में, इन झूठी बातां में। खिंचे है, पर मेरे खिंचती कोनी। जी, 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 जी। दर्द हुआ है। तने वो है। हाँ, ये रंग भी छोड़ गए हैं गाने को, हाँ। गांदे कोन्या। कुछ खिसका गाया था यू। ये रंग है पूरा। यार, बड़े प्यार से चलेगा। मौसी कारण धरू भगत भी, मौसी कारण धरू भगत भी, चले गए थे बन में। मौसी कारण रामचंद्र ने मिल्या दसोटा बन में, मिल्या दसोटा बन। तेरे पूर्णमल की महिमा सुन के रहते लोग मगन में। लखमी चंद सोच के चलिए, ले सुर हरि भजन में। क्या बात है। ले सुर हरि भजन में। उड़े विष्णु जी भी राजी रहते, विष्णु जी भी राजी रहते, भृगु की लता में। धर्मराज के दुख लिकड़ेगा इन झूठी बातां में, गिन झूठी बातां। क्या बात। कदे कदे खींच के गाता भाई, ये मेरे अंगे ना लगता, क्यों दुख है तो। बस, ना दर्द हो गया कुछ। आज ही फर्क तो सही, रोज की ढाई है वो है। तकलीफ होगी ना। आदमी के न्यू का न्यू रहे। ये भाई गाड़ी लग गए हैं, गाड़ी तो फर्क से। न्यू हो भाई। नहीं, ये रंग थे भाई। इनमें न्यू जब बाजू ना घड़वे और बैंजू, तो स्वाद आ रहा था। एक मैं इसने बहुत राजी हो गा रहा था। जी। तो सुनाऊंगा दो लाइन। देख के पूरणमल की शान, डूब गई री खुद जननी माई, ए री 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 री। हाँ जी। मौसी तन्ने घड़ा पाप का ठाया, तन्ने काया मेरी इश्क जगाया, तन्ने काया मेरी इश्क जगाया, तन रीढ़ गाया, खुद बेटे पे ध्यान। कहण लगी तू नणदी का भाई, एरी री री, एरी री, एरी री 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 री। जी। एरी पूर्ण भगत नहीं चूकेगा, मौसी तेरा बोल मेरे दुखेगा, मौसी तेरा बोल मेरे दुखेगा, के थूकेगा तन्ने री ध्यान। चांद के लावे से स्याही, एरी री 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 री, एरी री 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 री। हाँ जी। तीसरी है फिर। एरी गई तेरा लाग इश्क की करद, मुश्किल होगा यू सीना सर्दी, मुश्किल होगा यू सीना सर्दी। तेरे री दर्द ने मिटेगा सलेमान। री तो बिसरंजने खाई, एरी री री, एरी री, एरी री री री। लक्ष्मी चंद कलीधर च्यारी, मनमत सबर शांति धारी, मनमत सबर शांति धारी। सिर मारे मरे लोकी मान, बहम की दारू ना पाई। एरी री री, एरी री री री। एरी री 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 री। न्यू थी भाई। हाँ जी, क्या बात है। ये बड़ी, बड़ी याद थी भाई। ना, कोना गांदे जी आजकल ये तो। छोड़ दिए। हाँ, जब तो हंगा लागा रे, बड़े मीठे रंग थे। हाँ, बड़े गाए जाते। लेकिन आड़े भी दो तीन हैं, जब वो राजा सलेभान पूछे है ना रानी ने, हाँ। उस टाइम के भी दो तीन रंग ऐसे कोई हैं, रंग है। जो मतलब अलग हैं बाकी सब। अलग है। कति अलग है। कई रंग है, वो तो सुरेश पाल जी ने भी करवा रखे मास्टर जी। हाँ, हाँ, कई रंग करवा रखे हैं। तो अब आगे बढ़े फिर थोड़ा सा। हाँ, पढ़ो। हाँ। बोलो आगे। अब आप सवाल करते रहो, हाँ। मैं जवाब देता रहूंगा, ये तो है, इस प्रकार से चलेगा। पंडित जी के जाने के बाद हाँ। फिर कैसे विस्तार हुआ इस बात में? पंडित जी के जाने बाद में भाई, इस लाइन में सांगी प्रसिद्ध, प्रमुख सांगी रह गया मांगे। नौन तो हो गया चंदनलाल, राम स्वरूप। और भाई परली साइड में दूसरे सांगी, तब जो उस समय तक ये अड़के सांग थे, रामकृष्ण व्यास, बद्दी वगैरह, उठते सांगी थे ये। तो मांगे राम ने फिर अपनी अलग तर्ज सेट की। कत्ते हळबी। जी। हाँ, बहुत हळबी। अब इसमें मेरी पीछे आप तो चर्चा हुई थी। हाँ। पंडित मांगेराम जी का, हाँ, जो योगदान है धुना के क्षेत्र में। हाँ, धुना बहुत बड़ा योगदान है। इस पर हालांकि लोग चर्चा नहीं करते। हाँ। आपने जो उस टाइम पर बताया था, एक तो जो उनकी शुरुआती समय की धुन थी, हाँ, और एक फिर बाद में जो कम आंगे आली थी। हाँ, कम आंगे आली। न्यू है ना? हाँ, न्यू थी। हाँ, तो इसने फिर न्यू विस्तार ते लियो थोड़ा। हाँ, पहले तो पंडित जी ने जो सांग बनाए ना, उनकी धुन थी इस प्रकार से। देखो, मैं टेक टेक बताऊंगा दो तीन की। जैसे ये कृष्ण जन्म से ही मैं दो तर्ज अलग से बताता हूँ आपको। ठीक है। शुरू के सांग की। ये भी चलन में कोनी है? ये दोनों? हाँ, ये चलन में नहीं है, कोई ना गाता है। ठीक है। मेरे आए ना भरतार, लगा दी वार दूर का जाणा। बरसै मूसल धार, कंवर मेरे आणा। हाँ जी। एक कली। वो कन्या जन्मी सात, लगी ना हाथ कर्म गत न्यारी। मरज्या टक्कर मार राम की मारी। खड़े कंस के दूत बड़े मजबूत, लेते गए दुधारी। मारया जा घनश्याम साथ बनवारी। उड़ पड़ी कंस की फौज, मिटा दे खोज, उतर रहा थाणा। और बरसै मूसल धार, कंवर मेरे आणा। ये रंग थे। ये रंग शुरू की रचना है उसकी, सर्वम सांग बांधा। जी। पर उससे अगला एक ये रंग यो है। हे रे कंस छोड़ दे, मतना ढावै तेग, बिगड़ जा नेग। बड़ा फर्क कर दिया ना फिर। कंस छोड़ दे, मतना ढावै तेग, बिगड़ जा नेग बाण का सारा। रे कंस छोड़ दे, केस मेरे दुख भारा। बनावट उसी स्टाइल की है, हाँ जी, हाँ जी। लेकिन रंग न्यारा कर दिया। हाँ जी, हाँ जी। फिर आगे फिर अलग तर्ज ली एक, बोलो, जैसी तरह है। एक फिर पंडित जी नै आड़ै 9 2 11 का तर्ज का भजन बनाया मांगेराम ने। अच्छा। हाँ, इसने कृष्ण जन्म से शुरुआत करी। खैर, इस पर भी थोड़ा, हाँ, संशय कई लोग कर रहे हैं। अक या पहले फिल्म में आई, एक पहले इसमें जो सांग में या धुन ली गई। हाँ, लेकिन ये इसी पे गाते हैं। महाराज, हमने इसी पे सुनी है। महाराज मानना एक और भी है। तुम देख, अक या, हाँ, पहले सांग में आई है, फिर जो फिल्म जगत वाले ले गए। हो सकता है। हाँ जी। हो सकता है, या तर्ज न्यू थी। तम देखण चलो हे बने का सेरा। हाँ जी। इस सेरे में क्या जी नसाना मेरा। या इस प्रकार थी। ये मांगे ने इस प्रकार तर्ज बनाई। हर एक प्रसिद्ध तर्ज थी उनकी, मांगे के रंग है ये। होए का अंगना सोग मरे का, मद्दल बज्जर का कर रह्या सूं, दुख दर्दां का बोझ देवकी अपने सिर पे धर रह्या सूं रे, अपने सिर पे धर रह्या सूं। ये मांगे की तर्ज है यार, स्पेशल। या उनकी स्पेशल बनाई होड़ है। हाँ, स्पेशल तर्ज है यार। हाँ जी, हाँ जी। और किसी सांगी के पास नहीं ये तर्ज। ब्रह्मा विष्णु शिव जी भोला, जाण लिया जट्टी के मां। बालकपण ते सेवा करके ज्ञान लिया जट्टी के मां। मांगेराम ने गुरु द्वारा ठाण लिया जट्टी के मां। 68 तीरथ गंगा जमना मान लिया, जाटी के म्हारे मान लिया, जाटी के म्हा गुरु लख्मीचंद की बैठ नाव में। लख्मीचंद की बैठ नाव में मैं 30 साल तै तिर रह्या सूं। दुख दर्दां का बोझ देवकी अपने सर पे धर रह्या सूं रे, अपने सर पे धर रह्या सूं। ये तर्ज थी मांगे की। चौकली आएगी। बहुत प्यारी तर्ज थी। हाँ, ये मास्टर जिसका गल साफ हो, ऊंची आवाज हो, बड़ा प्यारा रंग है। मास्टर जी, यहाँ तक तो गाई गई ही, लेकिन ये फिर कोन्या गांदे। नहीं, कोई नहीं गांता। छोड़ छाड़ के। हाँ, कोई नहीं गांता इबने। हाँ, अलग है भाई। खींच के गानी पड़े या वो नहीं गाई जाती। जी। हाँ। एक जो या धुन है, उस भजन में आवे है, आजा नंद के दुलारे हो। हाँ। इसने लुगाई भी गीत गाया करें। हाँ रे। इस तीन तर्जां पे। हाँ। लुगाई भी गीत गावे हैं। गावे हैं। तो लोक धुनां तै भी कवियां ने बहुत सारी धुन ली है। हाँ, ली है। हाँ जी। हालांकि उनने फिर अपना चलत में और ढाल ले ली। हाँ। हाँ, चलत में और ढाल ले ली, लेकिन या भी प्रसिद्ध तर्ज है उसकी मांगे की। नंद के दुलारे थारी काढ़ दी उलाहण्या ने। नंद के दुलारे। जी। हाँ, गई गोपनी ताने देके साथ गुजरी आई। एक बोली म्हारा दूध पिया, एक बोली दही खिंडाई। ओए राख में दम कर दिया भाई, फूक दी मर जाणा ने। नंद के दुलारे थारे काढ़ दी उलाहण्या ने। नंद के दुलारे। हाँ, चंद्र सखी न्यू कह लता तै, दो चोर पाड़ पै ठ्यागे। कृष्ण और बलराम दोनों म्हारे भीतर पागे। बाहर लिकड़ के भाजण लगे, चढ़गे उत समाण्या ने। नंद के दुलारे थारे काढ़ दी उलाहण्या ने। नंद के दुलारे। हाँ, यदुवंश का ख्याल करया ना, नेकी बदी पै अड़े रहे। माणस माणस का मुंह मोड़्या, सबकी गेल्यां लड़े रहे। कुंजी के मैं बड़े रहे, मैं जाणो सूं ठकाण्या ने। नंद के दुलारे थारे काढ़ दी उलाहण्या ने। नंद के दुलारे। चौथी है फिर। हूँ, थारी बातां ने सुण सुण के मेरी होगी तबीयत खाटी। गाम पाणची रोशन कर दिया जैसे सरसा जाटी। क्या बात। मांगेराम ने मालम पाटी, चितभंग कर दिया गाण्या ने। नंद के दुलारे थारे काढ़ दी उलाहण्या ने। न्यू थी भाई बात। एक वो उसमें नहीं बना रखी है? हाँ। श्री कृष्ण ब्याह में। हाँ। या रुक्मण का ब्याह कह दें। हाँ। मारया करे कौन अपने रिश्तेदारां ने। हाँ, हाँ, हाँ। वो भी इस पे है। इस तर्ज पे है। इसमें आखिर में क्या है, बोले, मांगेराम लूट के खा लिया। हाँ। सुख के सवादू मेरे बचपन के यारां ने। सुख के सवादू मेरे बचपन के प्यारे ने। हाँ। हमारे अगर कौन अपने रिश्तेदारां ने। अच्छा, एक तो तर्ज या होगी इस स्टाइल की। जी। ये इसको मैं बोलता हूँ एकतारानुमा तर्ज। इन तर्जां ने वो पंडित जी एकतारे बगा रहा था ज्यादातर। ठीक है। हाँ, वैसे तो उन्होंने साज में ही मिला दी उनने फिर। लेकिन ये मेन एकतारे की धुन थी। इनके फिर कई प्रकार बना दिए। अच्छा। हाँ, जैसे देखो, मैं अलग अलग बताऊंगा थोड़ा। इसमें धरू भगत में है के मतलब सारे रंग न्यारे रहेंगे, लाग गए हैं, वो स्टाइल एक है। जी। इसमें तेरा दोष नहीं नणदी के भाई ओ, शौक ने सताई। हाँ। जी। यो एक रंग है, एकतारे का रंग है यो। ठीक है। हैं, एक रंग यो है। अच्छा भाई। अलग एक है, एक रंग है, ये मैं तेरा करणहार ताई, मेरी बाण माँ की जाई। हैं, ये अलग रंग। ठीक है। सारे एकतारे तर्ज हैं ये। इसको हम एकतारा तर्ज बोलते हैं। और एक था यो, जैसे एक बात और सुनाता हूँ मैं तने। जब वो राजा दुष्यंत शकुंतला ने पछाण दे नाट जाए, तो वहाँ वा तने कहे, तने बोला ढंग ताणी शादी कर ली, मेरे गल में गल का आप जले। आज शकुंतला ने घर तै तावे सीधा मेरा पाप जले। जब उन्होंने कहे, कति झूठ बोले तू, मैं तो देखी ना, मैं जानता ही नहीं। बोले से झूठ मेरे हृदय समाई ना, बोले से झूठ मेरे हृदय समाई ना, बोले से झूठी। जिस दिन ते मैं आ 15 साल हो लिए बनकी, ए रे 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 रे, ए रे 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 रे, 15 साल हो लिए बनकी, आज तक करी घुमाई ना। 15 साल हो लिए बनकी, आज तक करी, बोले हर गेल्या। जी। घुमाई ना। हाँ, आज तो पहले, हाँ, तेरे किसी देखी मन्ने कोई भी लुगाई ना। बोल से झूठ मेरे हृदय समाई ना, बोल से झूठ। है, एक न्यारी होगी। हाँ। जी। अगली भी तो पूरी कर दे। अच्छा, कर दो। हाँ, जिस दिन ते मन्ने उम्र संभाली, छल की करी कमाई ना। जिस दिन ते मन्ने उम्र संभाली, छल की करी कमाई ना। ले नेम करूं सूं आज तलक, कन्या मन्ने कोई भी सताई ना। बोल से झूठ मेरे हृदय समाई ना। हाँ, बोल से झूठ। हाँ, ब्राह्मण छतरी होती देखी, हे रे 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 रे, हे रे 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 रे। ब्राह्मण छतरी होती देखी, हमने ब्यारे सगाई ना। ब्राह्मण छतरी होती देखी, हमने ब्यारे सगाई ना। ओ कण्व ऋषि तै गौड़ ब्राह्मणी, चंद्रवंशी उसका बनता जमाई ना। बोल से झूठ मेरे हृदय समाई ना, बोले सै झूठी। चौथी में फेर एक बहम का रोगी, फिरे भरमता, हे रे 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 रे, हे रे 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 रे। बहम का रोगी, फिरे भरमता, कित्ते मिले दवाई ना। बहम का रोगी, फिरे भरमता, कित्ते मिले दवाई ना। हाँ, मंगे राम बरस नौ बीते, तू हस्तिनापुरी आई ना। बोले सै झूठ मेरे हृदय समाई ना, बोले सै झूठी। ये रंग थे मांगे बामण के भाई। अकतारा रंग बोलता हूँ इसको। जी, जी, जी। हाँ। हाँ, ये थोड़ा कम हांगे के हैं। कम हांगे के ना, हांगा लगे है, पर स्टाइल दे। ये इस प्रकार दे, एक आधी तो रंग इसका तोड़ पर तो ऊपर ले जाओ, एक आधा रंग तोड़ पर तो तले ले आओ। न्यू हो ये रंग। हाँ, स्टाइल एक है। स्टाइल एक है, लेकिन एक रंग तोड़ पर तो नीचे लाना है। हाँ, उतार चढ़ाव अलग अलग है। हाँ, उतार चढ़ाव अलग अलग। कि तो कली में चढ़ा है, कली में तार है। ये न्यू है। एक बल्कि वो उसमें भी तो है। ये श्री कृष्ण जन्म में बना रखी है, ब्याह की बिगड़ी समरे कोन्या। हाँ, बैर खड़्या रह जा। या मतलब ना तो आल्ले आली दोनों है यार। आल्ला आली तर्ज पे अपनी न्यारी काढ़ रखी है लीक। या न्यू तर्ज है, ले मैं बताऊं। देखिए, ये टेक के टेक बताऊंगा, मेरे याद कोनी हो। हे रे ब्याह की बिगड़ी समरे कोन्या, बैर खड़्या रह जागा। हे रे रे रे, बैर खड़्या रह जागा। ये साबत कुणबा कट के मर जा, शहर खड़्या रह जागा। हाँ, हाँ, हाँ। ये तर्ज है। हाँ जी। या रागनी याद नहीं मेरे। बाकी ये तर्ज है। हाँ, या उसमें या तो रूपक में भी एक है। हाँ। हे रे मतना ब्याह करवावे राणी, दासी हो जाएगी, और कितके लाल खलाव गल में फांसी हो जाएगी। हाँ जी, हाँ जी, हाँ जी, ठीक कह रहे हो। हाँ, ये रंग मांगे रंग ये। हाँ, ठीक है, ठीक है। हाँ। हाँ, ये पुराने रंग है मांगे। ये। तो ये पंडित मांगेराम जी का विस्तार रहा। कति अलग रंग है उसके। हाँ, तो ये थे। और भी कोई ध्यान आ रहा है जी? हैं? पंडित मांगेराम जी का और भी कोई ध्यान आ रहा है इस प्रकार का? इस प्रकार रंग मांगे के बहुत घणे हैं। हाँ। हाँ। और ले लो फिर दो चार। हाँ। मतलब एक टेक का बताऊंगा मैं, वो सारे के याद थोड़ा मेरे। बिल्कुल, बिल्कुल। हाँ। एक यू है, चुकर है, यू रंग है इसका, देख एक रंग है। वो कोन्या घर में टूक लाग री, भूख जिगर ने खा से। हाँ, यो पछले आली की वो आगी ढाल है। जी हाँ। हाँ। तेरे बालक रोवे चार कड़े की माँ से। दौड़ गया छह लाइन से। हाँ। छह लाइन होकर रंग आवे। एक तो यू रंग है, एक तो यू रंग है, कति अलग है यू। ओ बाबा जी मेरी पूरे नौ रतन जल में बहगी ओ, मैं न्यारा और वो मेरे ते न्यारी रही ओ, बाबा जी मेरी पूरे नौ रतन जल में ये बहगी। ओरिजिनल रंग है मांगे की। कति ओरिजिनल रंग है मांगे की। ये इस प्रकार रंग है भाई। हाँ, ये भी शायद उसमें तीन काफिये में जा है जणू है। या? हाँ। ना। और? छह लाइन का है। छह लाइन का है यो? छह लाइन। अच्छा। पूरे छह लाइन। ठीक, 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 ठीक। छह लाइन है। फिर तोड़ पर डाल के लहरी बड़ा अड़े। स्याणा गाणिया गा सकता है। ना तो उन छह लाइन में भी चल लेगा। हाँ, ठीक कह रहे हो। तोड़ नहीं ला सकेगा फिर। बिना स्याणे तोड़ नहीं ला सकता। ये मांगे रंग बड़े प्यारे रंग थे भाई। जी। तो फिर अब और बोलो। पंडित मांगेराम जी के अलावा और भी बहुत सारे सांगी हाँ, और भी हुए भाई सांगी। तो मांगेराम के समकालीन सांगी थे रामकृष्ण व्यास, चंद्रबादी, सुल्तान और भाई अपना धनपत। बड्डे सांगी तो यही थे। तो इनकी भी कोई धुन आपके याद ध्यान में हो जो न्यारी हो? न्यारी तो नहीं, ये जो धनपत की प्रणाली थी ना, या हमारी मिरासी प्रणाली थी ना, इन जो भी धुन बनाई ना, मेरा अपना अनुभव है, मैंने इनकी एक सांग भी देखे हैं और मैंने इनकी किताब भी पढ़ी है और भाई मैंने इनका गाणा भी देखा है। 90% धुन ऐसी है जिसमें ज्यादा हंगा नहीं लागे। छोटी लाइनां की तरह इनके भजन है। हाँ, पसीने कोना आवे। हाँ, पसीने नहीं आवे। जो एक जनपद की है, जो या है, हाँ, देखने होंगी। वो दुनिया के तख्ते पै छतरी जाम ना रहा, और मैकदे के नाम का ना, जिन सीता की बंद छुटाई श्री राम ना रहा, इस प्रकार की। मतलब सही आई नहीं मेरे दिया। वो छोटे रंग है। और एक ये है देखो रे, बणी सगाई तुरत तोड़ दे काट एक सी ओ, ढोका पे बंदड़ा ब्याह में बाती बाट एक सी ओ। हाँ जी, हाँ जी। ये रंग है। चंद्रबादी है, सारे फिल्मी। वो तो उनका तो इसमें जिक्र कोनी है। जिक्र कोनी, हाँ, सारे फिल्मी है। न्यारा ही सौदा है। हर बार सुल्तान के पास अपना कुछ था नहीं। वो तो लखमी बामण गए थे, जो भी थे। को बात तो बेशक बना ली, रंग रंग भी सारे लखमी के थे। एक जो यो इसका रंग है, अक वा चौपड़ करके है, वा उसकी पूर्णमल की है। हाँ, वो वा है। मेरा गला लो। तेरी खेल घणी दो चार या चौपड़ सार बिछाई। हाँ। ओए घाल हाथ में हाथ बैठ गी वा नाड़ झुका के। या धुन और किसे भजन या रागणी में नहीं सुनी हमने। नहीं, या क्यों कई है। ये लखमी बामण की जो ना ढाई काफी वाली, तीन काफी वाली ना, किसी भी सांगी की नहीं है ये धुन। चौकोलिया तो कोई बना ले। जी। ये रंग नहीं पाओ, कई हो रही नौटंकी गोरी ने। इस प्रकार की मैं परदेसी घणी दूर का करके आ गया। जी, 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 जी। कहीं भी नहीं है। इस प्रकार यार, याद कर, छेड़ो मत ना मन्नै पड़ी रहण दो। हाँ, ना वो दूं यार लेख इसका आस। मरूंगी मन्नै होश नहीं जगह थी। ये रंग धरे। जी। ये कितने भी कोनी ये रंग धरे। तन ली रे आबरू, डाट न ते मेरा, ब्योंत मरने का हो लिया था। ये रंग भाई बामण की न्यारी है। एक इसमें लकड़हारे में आवे है, सजन मेरे कर्मा करके बात, हाँ, बणन आली थी। धन्यवाद, देखिए। या नहीं सुनी जी आज तक हमने किसी और किस्से में, किसी और भजन रागणी में। सजन मेरे कर्मा करके बात बणने आली थी, सजन मेरे कर्मा करके बात। बात तो मेरे भी ध्यान नहीं है। ना, मेरे थी सजन याद। तेरे धोले धोले दांत, हाँ, सुन। गिणन आली थी। सुनिए। भाई भूल जा भाई। ना, हो जाए जी, भूल, हाँ, जाए। बनो है। बोला, सुन अकल सकल के भोले। ये म्हारे दिन आ गए हैं 16। हाँ, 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 हाँ। तेरे धोले धोले दांत गिणन आली थी। हाँ जी, हाँ जी, हाँ जी। सजन मेरे कर्मा करके बात बणन आली। बणन आली। ये कई आवे हैं इसमें। हाँ, इस प्रकार लकड़हारे में इस ये कई गा रही रे। चल के सारस किसी झोटी, कुटी के धोरै आई, चल के सारस किसी झोटी, कुटी के धोरै आई। नैर नैर रंग है। या तो कति फिल्मी हो जी। ना। और? लखमी रंग है, पूरा पुराना। कति देसी है? कति देसी। अच्छा। हाँ। ये कति देसी। अरे, एक या आरती, ब्याड़ी ही आरती, बात एक बोले लकड़हारे में थी। बेला कह दे बांदी इसने जक्कर चलाए जागा। इस प्रकार से बात या। बोला, कथा सुनाओ ना वो। जब वैसे मैं तो इनके ही बचना फिल्मी तरह भी ला दिया था एक आधी। जैसे पाछे ही तो लाना लाग लिए थे। हाँ, सारे लान लगे थे। जो इसमें फिल्मी तरह सही लगी थी। या थी। और ये परवाना छाती का ला लिया। और? या थी रे मेरे यार, या लग गया थी। जब चली ठंडी हवा, जब उठी काली घटा, मुझको है जाने वफा, तुम बहुत याद आई। हाँ, ये ला दिया करते जी, घणखरिया में ला दिया करते। हाँ, ये तो खूब ला था मैं। माता ने बनवास टोह लिया, सेवा करके दाग धो लिया, 8 साल का कंवर हो लिया, माँ मरगी कंगाल की। इसे बघार था। ये फिल्मी तर्ज है। तो ये तर्ज, ये तो भाई उनकी तो ओरिजिनल तर्ज जो मैंने बताई ना सारी, जी। ये थी। और जो ये बाद में फिल्मी तर्ज लगी ही, ये लाई भाई जगन्नाथ ने, गवानपुरिया ने, थोड़ी बहुत मसवाड़ी ने भी लाई है कदी। पर मेन रोल उनने का है ज्यादा। तो इसमें मुख्य श्रेय तो फिर शायद चंद्रलाल बादी को जाना चाहिए जी। हाँ, चंद्रलाल बादी का तो उनका अपनी बात अब है ना। हाँ। लेकिन लख्मी की बातों को फिल्मी तर्ज में डालना भी कोई छोटी बात नहीं। वो तो खैर उनका, उसका तो श्रेय उनको ही जा। कोई छोटी बात नहीं है। राजकिशन ने और जगन्नाथ ने इनको पूरी तरह फिल्मी रंगा में डाल देना। जो कि बनी जैसी फिल्मी के लिए बनी ही नहीं थी। और उनको इस प्रकार कर देना जैसे कि औरंग इसी का है। जैसे ये बात बना रखी है। हाँ, ये कुछ पुरानी धुन है ऐसी जो कत्ती खेल रहे हैं इन पे। हाँ, कुछ ये पूर्णमल के बारे में तो बात करूंगी। ये फिल्मी तर्ज इसी हो रही है, तो लख्मी ने बना रखी। हाँ, या उस पर लायक ना जोड़ू, माता की भेंट से। हाँ, हैं? तूने मुझे बुला तेरा। हाँ। वो पूर्णमल के बारे में। वो तो हाँ, सारी फिल्मी रंग है। हाँ जी, हाँ जी। या फिल्मी रंग है। अच्छा सिला दिया तूने मेरे प्यार का। इस प्रकार के, मेरा कहना मतलब लख्मी चंद के भजन रागनी अर मांगेराम के इनने आधुनिक, तेरे आजादी के बाद की बात आ गई बे। 1947 के बाद के कवियां ने उनने बातों को नए रंग से नई कर दिया। बिल्कुल नई कर दिया। बल्कि उन पुराने रंगा से जनता कुछ कम सुने थी, इन नए रंगा ते ज्यादा सुनने लग गई। हाँ, ये इस चक्कर में तो वो पुराने छूट गए। हाँ, पुराने रंग रह गए। पुराने रंग का फिर साज भी खत्म हो गया। सारंगी थी मुख्य साज, हैं? और हारमोनियम, और भाई के होता वो कलाट, इस प्रकार वो साज कम हो गया। अब साज आ गया अलग। अब तो वो बता रहे थे मास्टर सुरेश पाल जी एक दिन, हाँ। बोले वो साज आ गया अलग। वो ले रहा था, ये बिजली के नहीं आ रहे वो? हाँ, हाँ। पियानो। पियानो। बोले वो ले रहा था एक। हाँ। सांग में बजान ला रहा। हाँ, बजावे हैं। हाँ, बोले अब मन्ने पूछे कि यू के ठा रहा है भाई? हाँ। बोले मास्टर जी, इसमें थोड़े में सारा सौदा आ जाए, बोले। हाँ। इस चक्कर में जो है, यू बजावां हम तो। हाँ, हाँ। तो थोड़ा उसका आधुनिकीकरण कर दिया उन्होंने। आधुनिकीकरण कर दिया। आ रही। ये जो अपनी गायक कलाकार हैं, जो प्रीति चौधरी है झुंझुनू वाली, हैं, या तेरी राजबाला वगैरह, कई बड़ी बड़ी कलाकार ना, इनमें इस प्रकार के साज हैं भी। हाँ, ये घणा सौदा जोड़ लेंगे। हाँ, हाँ, ये घणा है। बिजली वाला भी ये भी रखे हैं। ये भी रखे हैं। घणा ही साज आ गया भाई। तो ये तो थी 1947 से, आज के विषय के अनुसार मैंने बताई पहले बात 1947 से पहले की। पहले की। हाँ, ये सारी धुन थी। ये 1947 के बाद। 1947 के बाद में दिए फिर ये तेरे कंपटीशन आले, या मुख्य बता रोल जगन्नाथ जी का, राजकिशन का, गाई तो मास्टर जी ने भी, लेकिन मास्टर जी ने 80% पुराने रंग में गाई। शुरुआत में तो मास्टर जी ने देसी गाए हैं सारे। हाँ, बाद में फिर ये मुकाबला होने लग गया ना, इनके इस पे आ गए फिर। फिर ये फिल्मी रंग आ गए, बात वही है। हाँ जी। बात वही लख्मी चंद मांगेराम की सदाबहार बात से। उस युग, उस समय से भी है, आज भी है, और मेरे विचार ऐसा ही आगे भी रहेंगी। अब इनका फिर स्टाइल बदल जाएगी। एक दो तीन धुन हैं। हाँ, हाँ। एक तो राजकिशन जी की सुनी हमने, और तो किसी की सुनी नहीं। मन्ने तो सारे ही सुन ली। नहीं, वा धुन स्पेशली। अच्छा, कौन सी? राजकिशन जी की सुनी। बताओ। वा चाप सिंह में है। ये जी सुपना तो आया बैरी दौड़ के, इकरार परी का हो लिया। ये भाई 47 के बाद की बात बता दी तने। पूरी करूँ। अच्छा। जी। हाँ। सपने में पहुंच गया ससुराड़, सहम की कर बैठा था राड़ी। सहम की कर बैठा मैं राड़ी। सालियां की बाड़ थी चारों ओड़ के, मैं तो मीठा बोली भलो लिया रे। सपना त बैरी आया दौड़ के, करार परी का हो लिया। हाँ जी। फिर सपने में लागी जड़ा जड़ी थी, गहना पहरे वो एक धड़ी थी। फिर गहना पहरे एक धड़ी थी। साली खड़ी थी कर जोड़ के, घूंघट में मुंह दबी को लिया रे। सुपना तै बैरी आया दौड़ के, अरे परी का हो लिया। ए रे, चोट वोट ले घण की चिड़िया कट्ठी हुई बन बन की। चिड़िया तो कट्ठी हुई बन बन की। साबण की पेड़ी फोड़ के अतर में गाती समो लिया रे। सुपना ते आया बैरी दौड़ के, रारे परी का हो लिया। लक्ष्मी चंद भजन करो हर के, काम याद आवण लगे घर के। काम याद आण लगे घर के। सर के केस निचोड़ के मींडी में बोरेला पो लिया। अरे सुपना ते आया बैरी दौड़ के, रारे परी का हो लिया। पूरी कर दी तेरी। जी। याद आ गई मेरे। एक वा मास्टर जी ने सुनाई, मैंने बल्कि बहुत पहले कदे सुनी थी, जो पुरानी रिकॉर्डिंग थी। हाँ। घरा वो मास्टर जी सुरेश पाल जी ने सुनाई ना, जब जाकर दिमाग में, मखा जी, या तो मैंने राजकिशन जी की गाई हुई सुनी, मतलब, या गाई है राजकिशन ने, हाँ, और किसी ने कोन गाई। सर जी, ये देखो, हमने तो जगन्नाथ धोरै सुनी है। एक चीर पर्व में। हाँ, जगन्नाथ धोरै में बालकपण में जगन्नाथ के बहुत प्रचार देख, भजन सुने में। ना वो, सॉरी, कीचक पर्व में जी। कौन सी? कीचक पर्व में, तेरी के श्रद्धा बोलण की। का तो में नशा बिराणा। हाँ, तेरी काया में नशा बिराणा सै, बिराणा सै, बिराणा। हाँ। हालांकि किताबां में सिर्फ न्यू लिख रखा है, तेरी काया में नशा बिराणा सै। ये जो आगे दो बार हो गई है ना। तेरे की श्रद्धा बोलण की गात में क्यों करे यार जी? ओ तेरी के श्रद्धा ओ बोलण की, तेरी काया में नशा बिराणा सै, बिराणा सै, बिराणा। या तो ओरिजिनल तर्ज है जी भाई। हैं? या तो लक्ष्मी की ओरिजिनल है। हाँ जी। कत्ती ओरिजिनल है। या और किते फिट नहीं हो रही। हाँ, वो इस भजन रागनी में नहीं सुन ली। फिल्मी रंग नहीं चढ़े पे। हाँ, चढ़े कोनी, चढ़े नहीं। ओरिजिनल रंग, ओरिजिनल रंग। जी। आज वो ओरिजिनल रंग आया था। ऐसा है, जगन्नाथ को बहुत ज्यादा अनुभव था लक्ष्मी की बातां का, रंगां का। लेकिन वो तो बाद में आ गया, फिर उसका प्रशिक्षा हो गया, फिर उसने अपने आप चौंक लाना शुरू कर दिया। अब अपना बाद में कराया नहीं, जब शुरू में गायक था ना वो, कौन ले लक्ष्मी चंद की यार, तो हाँ, सारी शुरुआत में तो नहीं वो बताई है जी। आड़े मन को क्या, कितने प्रोग्राम देखे कलोई। सारे लक्ष्मी, मतलब बालक सा था, मैं जा रहा था, मेरा खांसी हो रही थी। घणा ही खांसा था, थाम गए ने बोला, "रे, वो बालक कौन सा है? कितनी खांसी हो रही, क्या इंटरेस्ट हो रहा है इसमें?" थाम गई थी जगन्नाथ ने। अच्छा। हाँ। पंडित जगन्नाथ जी के भी कुछ धुन हाँ, अलग सी महसूस अलग सी, अलग सी बनाई उन्हें। हाँ। हाँ, फिल्मी बादशाह जी ये तो नहीं, चंद्रबादी के बाद में फिल्मी रंग आएंगे, बेताज बादशाह जी। मैं देसिया की बात कर रहा हूँ। हाँ, हाँ, देसी रंग उनके अलग से। जैसे गोपी चंद के किस्से में ये दो तीन रंग, ये अपना राजकिशन जी के गाई और सुनी। हाँ, हाँ। उसमें दो तीन रंग उनके अलग से आवा है। कौन कौन से? ये 12-13 है रागनी शायद उसमें, जो उनने किस्से में गा रखी पूरी। देखिए, ध्यान में तो उतर गई। एक तो यू आवा है। रे मेरी मात राण दे। हाँ। मैं बताऊंगा। पतनिया जोग देवा है। हाँ। यू आजा, कान पड़ा लिए, जोग ले लिया। गैल गुरु की जावा। अपने हाथां जोग दिवाया, इब के हाँ, इसकी तर्ज बेरा कौन सी है? हाँ। ये जगन्नाथ की है, हाँ। बताइए। मेरे कान पड़ा लिए, जोग ले लिया, इब गैल गुरु के जाना से। अपने हाथां जोग दिवाया, इब के पछताणा सै माँ, इब के पछताणा सै। ये चालत को चालेगी, ये चालत चलेगी वो स्पीड में, तेज। तेज, तेज जो उसकी हो ना, मतलब मांगे की रागनी है ना, खाली पटक दिया सिर धर के है। इस प्रकार कली चालेंगी ना वो भी। अच्छा, आगे तो मेरे खैर ध्यान भी कोनी। नहीं, नहीं, कली ये भी चलानी है ना कि एक, हाँ, ठीक है, ठीक है, पहले इस पर हो, फिर आगे बढ़ेंगे। हाँ, हाँ जी। दोनों इस प्रकार चालेंगी। हाँ, भजन करूंगा भगती के मैं, मन्ने इजाजत मिल गई री माँ। हाँ जी, हाँ जी। अपने तन पे झेलूंगा दे, मेरे ते कुछ झेलगी री माँ। वो चालेगी, पूरे याद कोन्या। हाँ, वो चालेगी या फिर तोड़ बाग बदलना पड़े। तेरी ज्ञान में आज भी जान पाटगी, सब धन माल बिराना से, अपने हाथां ठीक है बात। जोग दवाया, इब के पछताणा से। एक जब वो कदे, हाँ। कदे तो भाई मास्टर था, बिगाड़ गया। मैणावंती, हाँ, बिल्कुल यही आता है। इब तो खत्म हो गया। और मैणावंती का है ना, जो गोपीचंद ने, हाँ। क्यों कान पड़ा लिए भाई। हाँ, हाँ। वह भी धुन क्यूकर है, अजीब सी है। हाँ, वो ये मतलब है, याद है, इसकी है, लख्मी की है जी। हाँ? हाँ, क्यों कान पड़ा लिए भाई, दूर पदारथ कर दुनिया में। हाँ, हाँ, हाँ। ये लख्मी की है। दुनिया के हर में सुरती ला। या तो लख्मी रागनी है, लख्मी रागनी है। हाँ, पर वो बीच में फंसा रखी है। हाँ, जगन्नाथ की। ओ, आधी लख्मी की भी। जब मन्ने गोपीचंद की कथा सुनी ना, जगन्नाथ के मुंह से, टोटली लख्मी गाई थी, अपनी एक भी बात नहीं थी। शुरू में। एक पावटी वाले ब्रह्मा द्वारा सुनी थी, कत्ती लख्मी प्योर। प्योर लख्मी की इसने गाई थी, पाछे लाग गया अपनी। फिर अपनी जोड़ दी उसने। फिर अपनी जोड़ दिया। अच्छा, एक वाह है जी, इसमें आखर में गाया करें, जो तले खड़्या गुरु के मारे। हाँ, ये तो इसकी, ये जगन्नाथ की। चढ़ जा जी ने। अरे या भी जैसे है लख्मी की, इसमें ये बात भी जो कहा करते ये, बने बनाए खेल तो आपको खोएगी। हाँ, एक लाल से माता री माँ। हाँ, या लख्मी है। ये पांच छह बात मेरे याद थी। हाँ, एक याद, या धुन तो या भी देसी है ना? देसी। ये जी बने बनाए खेल न माँ, आपे खोवेगी। या मांगी वाली तो नहीं है। अब है। एक लाल से। कौन सी? या मांगी वाली तर्ज नहीं है। कौन सी? या है। मांगे निगार था। हाँ। मांगे की तो ये नकटा ऊंट बावला हो रहा, अच्छा, अच्छा। टूटी पड़ी नकेल। हाँ, हाँ। मैं भी चलूंगी सजनी। ये मांगे की तर्ज है ये। एक चंद्रहास में इस तर्ज पे। हेरी सोवे से तो सोवण दे, सोवे से तो सोवण दे, यू पूत बिराणा से, तने ते नाश कराणा से। जी, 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 जी। बहुत, बहुत बड़ी तर्ज, क्या बात है। तो इसने तो फिर वाले, हाँ। मेरे हिसाब में पूरी करते हैं। हाँ, करो। क्योंकि और होंगी बतेरी धुन तो खैर वो अब ये सारी की, सारी की हो, ये ध्यान में वही ना, सारी की हो, मोटी मोटी बातें। जिसी मेरी आसंग थी, उसी बता दी। न तो मैं तो भाई देखो, मैं तो गान में टूल जा रहा था। वक्त है। टाइम टाइम की बात है। हाँ, वक्त है। पर ये भी जो है, हमने तो पूरा आनंद आया है। दर्शकों ने भी शायद आनंद आओगा। वक्त की बात है। तो वीडियो बन गई है जी लगभग 1 घंटा 10 मिनट की। अच्छा। तो इसने फिर न्यू की न्यू डाल दें। हाँ, न्यू की न्यू डाल दें। काट पीट नहीं रहने दी, ठीक है, गाना लंबी चौड़ी भी ना है। हाँ, हाँ। ठीक है। अब जो चासड़ू आदमी है, वो तो पूरी सुनेंगे। हाँ, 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 और बाकी भाई जिसने घाट टाइम हो, जोटा लागे सुन दियो। वो तो सुन लो, टुकड़ा भी सुन लो, चलो। और इसका फीडबैक जरूर दें जी। हाँ। कुछ और इसमें अगर ऐड हो सके है, तो वो भी ऐड करावां भाई, कुछ म्हारे को ऐसा छूट गया हो, हाँ। तो वो चलो अगले प्रोग्राम में देख लेंगे फिर। हाँ, नहीं, वो उसमें ऐड जरूर करावां भाई। मेरा भी इलाज चाल है थोड़ा, ठीक बढ़ांगा, आड़े धांगा लगना हो जाना भी उत्साह। कोई तरह से खच्चे दे दबेगी। हाँ, न्यू है जी, हाँ। न्यू है। चलो जी, फिर दर्शकों के ऊपर छोड़ रहे हैं, अब इसको देखो और जो है अपनी प्रतिक्रिया अवश्य दें। हाँ। तो सबको जी एक बार प्यार भरी फिर राम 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 राम। और सत श्री अकाल।